जय धर्मेस। जय धर्मेस। समाज सेवी बिरसा उराँव इन्ना नम्है सरना समाज गही चिंता ननू और लगातार समाज गही मझी नू कुद्दर की इन्ना समाज ता आलारिन जगबाना की कोशिश नना लक्करस। तो एन चाहोन कि आस भी दो कत्थन तेंगोस। एंग्है नामे बिरसा उराँव, पद्दा हिके सुरसा और थाना मांडर, राँची तहसील। इन्ना नम्है सरना गही बात इन्ना गोट्टा सरना नू काला काला एरतरा लगी और सरना प्रति अदिगे नम्है जो आस्था रई, विश्वास रई, अदिन तेंगतारा लगी, क्योंकि इन्ना नम्है समाज ही मूल धर्म के सरना, और सरना धर्म नमा गे होरमर गे इदी महत्व चिअना चाहिए, वैल्यू चिअना चाहिए, और इदी मान सम्मान नमा गे बढ़वाना चाहिए। तो जितना नाम सरना समाज नू रऊ आलर, इन्ना नमा गे बरना चाहिए प्रत्येक बृहस्पतिवार। अगर मान भी बरनर, आर गे एड़पा गुसन अपन जो झंडा रई, चिन्हा झंडा रई, अइय्या पूजा पाठ नन्ना चाहिए बिफे उल्ला, और अन्य उल्ला भी नन्ना चाहिए, लेकिन विशेषकर इन्ना ओन्टा उल्ला नू अगर चाला पोल्लनर बरा, तो असन पूजा पाठ नन्ना ती भी ताम अपन धर्मन बढ़वाओनर, लेकिन अस्तिक में ही नम्है धर्म मल बढ़रो, नम्है धर्मन बढ़वाना खतरी नमा गे चाला अड्डा बरआ ती ओन गुट संगे रआ ती ओन्टा विचार कमआ ती नाम जो पूजा पाठ ननोत, तो नम्है ओन्टा शक्ति बरओ और ताकत बरओ और नम्है समाज परता लगी अन्ने लेखा लगो। और इसन नू नम्है होरमर गही जितना भी पद्दा नू जिस तरह के आलर रअनर, चाहे छोटे रअनर, कोहा रअनर, या जो भी नेचर नू रअनर, जे भी आर गही आदत नू रअनर, और इसन बरआ ती ओन्टा विचार नू और ओन्टा बोली नू, ओन्टा एख नू ओक्कना लेखा नलख ननोर। ये चाला टोंका खुल्ला नू रई, बहुत चाला अड्डा घेर्रा लक्की रई, और ई पद्दा नू दूसरा चाला हूँ घेर्रकी रई, और ई चाला नू घेराव गही बारे नू समाज ता आलारिन और सूसा पद्दा ता आलारिन एन्देर संदेश चिआ बेद्दय? तो ई चाला घेरना गही तो बहुत बड़ा चीज मल्ला, लेकिन ई चाला नू जो भी आलर ओक्कनर, आ मझिन ता आलर ई चाला नू बरओर और एक साथ इसन बरआ ती ओन्टा छोटा सा विचार उइयोत, और विचार उइका के बाद नू अदिन नाम ननोत तो शायद आगे जरूरी चाला घेर्रो कालो। बहुत कोहा चीज मल्ले ई घेरना, चाला घेराव, लेकिन आलर जब तक ओन गुसन मान बरओर, चाला टोंकन मान ओक्कोर और इदी विचार विमर्श मान ननोत, तब तक इदी गही रास्ता मान उरखो। काहे कि ई व्यक्तिगत चीज मल्ले कि नीकिम इन्द्रिम बओ चिओ और इन्द्रिम नना बेद्दोर से मनो। तो इसन होरमर गे बरना पड़ो, और मझी नू बरआ ती आ कत्थन ओत्थना पड़ो, और छोटा छोटा सहयोग तरतुम ईद घेर्रो कालो। तो दगे ठीक रई, और एन निंगन हूँ चाहोन कि निंग्है अपना परिचय तेंगर की कुछ बढ़िया सा संदेश। बल्लोन बाद हुरमी बरआ लक्की रई। बाय। जय धर्मे, जय भंगायो। जय भंगायो, हाँ। तो इसन चाला टोंका बरना गही, आगे बढ़रआ गे होरमर गोटा पद्दन ता गही होरमत गही नंग्है चाला टोंका हिके। होरमत इसन बरओत दव लेखा आगे बढ़रओ, दव लेखा नंग्है चाला टोंका सहयोग मनो, एकजुट मनो नंग्है होरमत गही चाला हिके। इसन एन सरना घेराव के बारे नू कुछ तेंगय, एकासे सरना घेर्रो गुटी? सरना नंग्है इसन होरमर पद्दन ता नंग्है बई बहिनो, महतो, मुंडर, नैगर, होरमर सहयोग बरओर दरा इसन सहड़ा चिओर की हाँ नंग की चालन घेरोत बओर इसन बरअर की नंग्है चाला गही मझी नू होले नंग्है चाला घेर्रो कालो दव लेका आगे बढ़रओ दव ले इसन एड़ा अल्ला बेरखा हुरमी कित्ता गही नंग्है सरना नू बरई इसन इरखी उम्बली अदिन नमा गे घेरोत होले एन्दरा हूँ मल कोरो। इसन हफ्ता कजे मुंजलतन। तो जय धर्मेस, सही नू इन्ना ए पद्दन ता होरमा आलारिन एन हूँ संदेश चिआ बेद्दोन कि सरना घेराव गही और साफ सफाई नना गे थोड़ा आगे बरा और एम हूँ मदद ननोम, एमा गे हूँ खराब लग्गी कि ना ई ख़ोख़ा पद्दा, सूसा पद्दा रई और ई सरना अगर घेराव मल मना लगी तो नम्है दिम कमजोरी हिको। तो होरमर पहल नना और एम हूँ मदद ननोम और बहुत आलर अक्कुन यूट्यूब के माध्यम से बहुत आलर सरना घेराव गुट्ठी गे मदद नना गे तैयार रअनर और बहुत तैयार नना गे आगे तरा बरआ लक्कर रअनर और आर भी आर्थिक हूँ मदद ननोर। ऐसे बात मला खाली शुरुआत नना की देरी रई, शुरुआत मनो कालो तो हुरमी आर्थिक गुट्ठी गही हुरमी मदद कालो। ताकि तो और ओन्टा अक्कुन भजन गही द्वारा फिर आगे तरा एद्दन। ख़ेल्ल नू आदि धरम एरका नू नीन धर्मे बाबा। ख़ेल्ल नू आदि धरम एरका नू नीन धर्मे बाबा। चंदो अरगी धर्मे बीड़ी अरगी, चंदो अरगी धर्मे बीड़ी अरगी, ई संगसे राजी नू बिल्ली मांजा, ई संगसे राजी नू बिल्ली मांजा। ख़ेल्ल नू मन्ने मास एरका नू नीन